Hallelujah. Hallelujah. Praise God. Praise God. Thank you, Jesus. Thank you, Jesus. So Moses जेन्ना हुंय दांडो वयर काडलो देवान आपली पोदी आपली मोहिमा आपलो अधिकार चलयलो आनी तें बरयन हाडलें. सेम वे सॅम्युएलान जेन्ना सर्टन जो देवान विचून काडलो डेविडाक एनॉयट केलें देन गॉड David was really with anointing power in his life. He was doing the same role. जेन्ना तो एनॉयट जालो तो खालतीपणे हो रोल म्हाका एनॉयट करून गेलो हुंय तो देव कांय ना हांव इस्रायल राजा जाता म्हूण इस्रायल राजा कांय ना म्हाका कांय ना हांव तेचो हो म्हणटा एनॉयट करून गेलो कितें करून गेलो म्हूण कोण जाणा. David didn't say any one single word for Samuel. Why you know? After 16 years he became a king. After anointing power, after 16 years, 16 वर्ष लागली तेका किंग जावपाक. एनॉयट करून गेलो केन्ना? Am I right, children? Yes. Because God knows the correct time. Good day. Praise the Lord. When to bless their children. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. The anointing was there with David. He was believing day by day. In the same way, तुमची काम जाऊन जायना का त्रासा नाही दुखा नाही कोष्टा नाही हुशाल असाय Amen. हा Praise the Lord. बोरी आहे बोर नाही Praise the Lord. anointing power तुमको Yes. तो मी गेलो ना because you are chosen. You all are chosen. Don't forget this note in your life. You all are chosen. Anointing power is there. Believe. Why you know why you should believe? Because you are in a Holy Spirit group and He is a Trinity one God for you. इतलो खोर पदवेदार देव तो. बायबल सांगता आदी मोझस अब्राम हे पड्ड्या कुशीक रावन देवा कडेन उलयताले कित्याक कडेन तेंकडे चोंक जायना आलो तेगे तो उजवाड. Praise Lord. Hallelujah. Even इतले एशको उलोयन पुतून their face was torn in shine. Hallelujah. Because they were deeply their presence and God presence. Secret गुपित दारार आसताले ते Praise the Lord. जो फकत देव आनी तो ते भशेन आमी बी देवा मध्ये आमचे आमचे जिवीत ओडर आमी मुशान लागना आमचो देव कितें सांगता आमचो देव आहा कितें चुटकी में काम करूं जाय म्हूण ना कितें आमचे उंगली पे नाचने का भगवान है नहीं. ना ओ प्रभु यीशु बहुत महान है. Praise the Lord. हालेलुया हालेलुया हालेलुया. सायबीन मांची देख गया फॉर एक्झाम्पल ती जाली खालती ते मुळे ही आसा हांव दासी तुगेली सर्वंट हांव दासी तुगेली कोणाची तुज्या उतराची. ह्या भशेन आमी गुलाम आय उतरान उतर आयकोन कितले जोड लागता आमकां. एम आर आय चिल्ड्रन आतां नाव यू हॅव हर्ड दॅट न्यूज नो रायट नाव बिगिनिंग स्टार्ट करचे पयलीं उतर नाका तो आयकना आसलो तेगे माय आयकता तेका त्रास जाले. Praise Lord. Hallelujah. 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 Praise Lord. Thank you. जिवे देहाचे जिवे उतोवळ ते कोणा कडेन घेवंक जावपा ना इजिली. पदवी आनी बोलिश भिरांकूळ Praise the Lord. पदवेचे अधिकाराचे माये मोगाचे शांतीचे Praise the Lord. विजमिता अजापा करपा हें उतर देव उलयले उतर शब्द जावन आसा देव शब्द जावन आसा देव Praise the Lord. मोग जावन आसा देव Praise the Lord. आत्मो जावन आसा देव. प्रेज लॉर्ड. हालेलुया. हे तीन आमकां गोंयची आयकोन येता देव उलयता ती की आत्मो देव मोग देव आनी उतर देव. हे तीन देव आमकडेन गॉस्पलान उलयता जे आमी बारीकसाणें आयकचे आनी बिलीव करपाचे ती. तुमकां देव जाय आत्मो उलयता तेजे आयकाय तो जावन आसा देव. तुमकां देव जाय उतर तुमी आयकता तोच जावन आसा तुजो देव. एक उतर
तुजो देव तुकडे उलयता, तुजो देव दिसोन येता तो. प्रेज गॉड. Praise God. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. Hallelujah. हागार ओरोनांत आसलेले भुरगें रडटा जेन्ना सारा तेका दाणायता, तें प्रेग्नंट आसता तेन्ना, कित्याक तें दासीचें जोडूं भुरगें आसता. स्मायल. प्रेज लॉर्ड. Praise the Lord. आनी जेन्ना तेन्ना ओरोना न्हय हागार रडटा, तें देवाक पळयता. देर वॉज नो सायन. तेका दिसता आतां डेजर्टान हांव आनी हो भुरगो मरतलो. बट आमचो देव ह्या भशेन देव, तूं दासी आसूं मॅडम आसूं, आमचो देव त्याच मोगान भरलेलो. जो सर्वंटा मोग करता तो मॅडमीचोय मोग करता. जो म्हाजो मोग करता तेच कोण सेम तुजो मोग करता. हांव सिस्टर म्हूण म्हाका सुबेज दिवपाक